તો ફક્ત ફૂટબોલ ખતા મંગ વધુ પ્રતિનિધિત્વ કરે છે માર્શા એકેડેમીના ગ્લોબલ ડિરેક્ટર બેની મેગ્રીલે જણાવ્યું કે તેઓ ભારતીય બાળકોને માર્શા રીતે તાલીમ લેવા ઈચ્છતા છે કે કેવી રીતે કે જે બોલ પર કુશળતા જેટલી જ નેતૃત્વ અને આદર વિકમાં ઉપયોગી થશે મેરા નામ અભિષેક સકલની છે તો સૌથી પહેલા મેં એફસી બાર્સેલોના જો ક્લબ છે બાર્સા એકેડમી છે उनको थैंक यू करना चाहता हूँ कि वो इंडिया में आए ऐसा पहली बार हुआ है कि बारसा एकेडमी इंडिया में पहली बार यहाँ पे आया है अपने कैंप्स उन्होंने आयोजन किए हैं यहाँ पे और यहाँ के बच्चों को बारसा मेथडोलॉजी के थ्रू अच्छे से ट्रेन करेंगे बच्चों को हर एक चीज सिखाएंगे जो छोटी छोटी बारिकियाँ होती है फुटबॉल की वो सिखाएंगे आज तक होता ये था कि हमारे बच्चों को भारत से दूर स्पेन जाना पड़ता था फुटबॉल सीखने बार्सिलोना जाना पड़ता था लेकिन बार्सिलोना यहाँ पे आया है ये बहुत बड़ी बात है सो so, ये जो है फुटबॉल के लिए और खास करके अहमदाबाद के बच्चों के लिए ये बहुत एक बड़ी चीज है और मुझे लगता है आने वाले समय में जो ये कैंप है इसका बहुत से बच्चों को फायदा होगा और हमारा जो कैंप है वो अभी भी लास्ट चौबीस घंटे के लिए उसमें रजिस्ट्रेशन खुली हुई है सो so, मैं चाहता हूँ कि ज्यादा से ज्यादा जो बच्चे हैं इस कैंप में आए इसके साथ जुड़े और बार्सिलोना जो दुनिया का सबसे बड़ा क्लब है उसकी जो सीख खिलाने की जो टेक्निक है उसको सीखे और एक अच्छा यहाँ से अनुभव लेके जाए बैंगलोर दिल्ली और कलकत्ता ये जो ये जो कैंप है पांच से अठारह साल के बच्चों के लिए है बॉयज एंड गर्ल्स इसमें सभी पार्टिसिपेट कर सकते हैं ये एक इंक्लूसिव फिलोसफी पे बना हुआ है और ज्यादा से ज्यादा बच्चे इसमें एनरोल करके इसका लाभ उठा ये हाई परफॉर्मेंस कैंप है ये एक हफ्ते के लिए होता है इसमें अठारह घंटे की ट्रेनिंग दी जाती है और तीन तरह के डिफरेंट एक्सपर्ट इस कैंप को चलाते हैं जो बार्सिलोना से आए हैं और इसको मेथोडोलॉजी हम 18 घंटे में बच्चों को सिखा पाए एक हाई परफॉर्मेंस एक्सपीरियंस दे पाए ये वो कैंप का, का काम कर रहा है बहुत बड़ा रास्ता बना रहे हैं बारसा एकेडमी वर्ल्ड कप 2026 ये अंडर 18 के लिए एक बहुत बड़ी टूर्नामेंट है जो बार्सिलोना में ऑर्गेनाइज की जाती है ये अगले साल मार्च 30 2026 में होगी उसकी सिलेक्शन का रास्ता बारसा कैंप के जरिए है 2025 पच्चीस की छह शिविरों में अहमदाबाद बेंगलोर मुंबई गुड़गांव हैदराबाद कोलकाता में समावेश था दरक शहर में पांच दिवस सघन तालीम चौक्स वय श्रेणी छोकरा छोकरी ने आ तालीम आप બાળસા એકેડેમી માં તાલીમ પામેલા કોચ દ્વારા આ તાલીમ આપવામાં આવશે ટેકનીકલ કૌશલ્ય અને વ્યૂહાત્મક અને માનસિક વિકાસ અને મૂલ્યો પર ધ્યાન કેન્દ્રિત કરશે ફૂટબોલ એકેડેમી છે કે ફૂટબોલના ખેલાડીઓને તૈયાર કરે છે તેમસી યુવા વિકાસ કાર્યક્રમ છે જે પચાસ થી વધુ દેશોમાં કાર્યરત છે તેઓ વિશ્વભરમાં લગભગ બસ્સો શિબિરો દ્વારા પચીસ થી વધુ બાળકોને તાલીમ આપે છે એકેડેમી ઓફિશિયલ પાર્ટનર સહસ્થાપક આદિત્ય અલુવાલિયાએ આ પ્રસંગે જણાવ્યું કે બાળકોને તેમના પોતાના શહેરમાં ભાષાની પદ્ધતિનો અનુભવ અમને આનંદ છે આ તાલીમથી તેઓ એક નવા આયામો પ્રાપ્ત કરી શકશે નોંધણી અંગેની સંપૂર્ણ વિગતો ઇન્ડિયા ડોટ બાદશાહ એકેડેમી ડોટ કોમ પર ઉપલબ્ધ છે દર્શક મિત્રો આ અત્યાર સુધીના સમાચાર સમાચારની ખાસ ગતિવિધિ માટે આપની હાથ એસ આપ નિહાળતા નમસ્કાર